સુરતના સચિન જયદીસી વિસ્તારમાં બ્લાસ્ટની ઘટના બની હતી જેમાં પચાસ વર્ષીય મહિલાનું ઘટના પચાસ વર્ષીય મહિલા બુરીબેન યાદવનું ઘટના સ્થળે જ કમકમાતી ભર્યું મોત નીપજ્યું મૂળ યુપી વાસી મહિલા પોતાની પુત્રી સાથે સચિન જયદીશી વિસ્તારમાં મજૂરી કામ કરી ગુજરાન ચલાવતી હતી બ્લાસ્ટની ઘટનાના સીસીટીવી પણ સામે આવ્યા છે તો મૃતક મહિલાની દીકરી ગુજરાન ચલાવતા હતા જેમાં આજે નોકરી પરથી આવ્યા બાદ તેની માતા ચા લેવા ગઈ હતી તે દરમિયાન પત્રના શેડવાલી બંધ દુકાનમાં ભેર બ્લાસ્ટ થતા મહિલાનું માથું ધડથી અલગ થઈ જતા ઘટના સ્થળે જ તેની માતાનું હતું વધુમાં મૃતકની દીકરીએ જણાવ્યું કે પતરાના શેડમાં ગેરકાયદેસર ગેસ રિફિલિંગનો નો વેપાર ચાલી રહ્યો હોવાનું પણ તેણે જણાવ્યું છે માતાનું મોત થતા દીકરી ઘેરા શોકમાં ગરકાવ થઈ છે તો આ સમગ્ર મામલે સચિન જીઆરડીસી પોલીસ તપાસ કરી રહી છે પરંતુ આવા ગેરકાયદેસર થતા ગેસ ડિફિલિંગના કારણે અગાઉ પણ ઘણી ગંભીર ઘટનાઓ બની ચૂકી છે ત્યારે સવાલ એ થાય છે કે શું આ મામલે યોગ્ય તપાસ બાદ કાર્યવાહી થશે આવા પ્રશ્નો પણ ઉઠી રહ્યા છે મહત્વનું એ છે કે આ મામલે યોગ્ય કાર્યવાહી થાય તો આવી ઘટનાઓમાં ઘટાડો થઈ શકે છે તો બીજી તરફ મૃતકની દીકરી દ્વારા પણ પ્રશ્ન કરવામાં આવી રહ્યા છે કે આ ગેસ રિફિલિંગમાં અમારો શું વાંક હતો जी आ, क्या पूरी घटना हुई है घटना हुई है कि मैं घर पे थी और मेरी माँ वहाँ से जा रही थी तो जहाँ पे बाचला फटा है तो वहाँ पे चाय की बिला रही थी और बाचला मतलब वो लोग भरते थे बड़े बाटला से छोटे बाटला में भर रहे थे तो वहाँ पे मेरी माँ वहीं से निकल रही थी दोपहर का समय था तो उन्हीं के बाटला फटने से मेरी माँ की डेथ हो गई तो तो गिर कर नहीं काम हो रहा था जी अच्छा। जी आपको कैसे पता चला वो गैस रिफिल मेरे को पता चला ना वहाँ पे सब देखा मैंने के मौके में देखा और मेरे को सब बताया ना इसे? कि तुम्हारी मम्मी वही के परिजनों ने बताया मैं उनका क्या नाम बताऊँ कि उनका क्या नाम था जान पहचान वहाँ पे देखा कि उनकी गैस के बाटला से फटने से मेरी माँ की मृत्यु हो गयी वहाँ पे गैस के वहाँ पे बोतल बाटला शायद वहाँ पे बाटला थे वही चार पाँच चार पाँच बाटला जी थे, अच्छा। जी तो क्या हो रहा था वहाँ पे वहाँ पे यही भरना बड़े बाटला से छोटे बाटला में अच्छा जी तो जी अभी क्या मांग मांग है है अब मेरी मांगे कि मुझे न्याय मिलना चाहिए मेरी माँ कमा रही थी हम भी कमा रहे थे दोनों लोग माँ बेटी मजदूरी कर रहे थे कमा खा रहे थे अपना पेट फाड़ रहे थे भाई अब उनकी लापरवाही से हुआ ना बाटला की लापरवाही से मेरी माँ का हुआ ना मेरी माँ तो वहाँ से निकल रही थी अच्छा कौन कौन रहता था में मैं मेरी माँ क्या काम करते थे मजदूरी ड्यूटी पानी जी माँ भंगार पे जाती थी मैं कंपनी पे जी पति का मेरे बीमारी है मेरे पति बीमार है तो हम माँ बेटी कमा के अपने पति का इलाज करा रहे थे आज सुबह सवा बारह बजे के आसपास पास यहाँ योगेश्वर नगर की चाली है जहाँ लक्ष्मण गिरी करके है उनकी चाली है तो वहाँ पे एक किराए पे दुकान है दुकान में गैस जलने से ब्लास्ट हुआ है और ब्लास्ट में एक भूरी बहन यादव करके बहन है उनकी एज है फिफ्टी नाइन ईयर्स उनका डेथ हुआ है और आगे का इन्वेस्टिगेशन हम एफ और क्राइम सीन अधिकारी को बुला के अभी इन्वेस्टिगेशन कर रहे हैं कितने बाटला है? नॉर्मल जो रूटीन बाटला है वही बाटला है